ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनो आज के प्रमुख समाचार। केंद्रीय मंत्रिमंडल ह छत्तीसगढ़ के 12 ठिन जाति समुदाय ल अनुसूचित जनजाति के सूची म शामिल करे के मंजूरी दे दे हे। राष्ट्रीय पोषण माह विषय म बिलासपुर के मस्तूरी म एक दिवसीय समेकित लोक संपर्क कार्यक्रम राखे गिस। कार्यक्रम म सुपोषण संबंधी कतकोन प्रतियोगिता होइस। अउ आज हिंदी दिवस हरय। ये मौका म प्रधानमंत्री अउ छत्तीसगढ़ के राज्यपाल, मुख्यमंत्री ह लोगन ल दीन बधाई अउ शुभकामना। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय मंत्रिमंडल ह छत्तीसगढ़ के 12 ठिन जाति समुदाय ल अनुसूचित जनजाति के सूची म शामिल करे के मंजूरी दे दे हे। राज्य के जउन 12 जाति समुदाय ल अनुसूचित जनजाति म शामिल करे के मंजूरी दे गे हे, ओखर मुताबिक भारिया, भूमिया के पर्याय के रूप म भुइयां, भुइयाँ, भुइयां नांव म अंग्रेजी संस्करण ल बिन बदलाव करे भरिया के रूप म भारिया के सुधार करे गे हे। उहें, पांडो के संग पंडो, पांडो अउ धनवार के पर्याय के रूप म धनुहार, धनुवार, गदबा, गोंड़ के संग गोंड, कौंद के संग कोंद, कोडाकू के संग कोडाकू अउ नगेसिया, नागासिया के पर्याय के रूप म किसान, धनगढ़ के परिशोधन धांगड़ के रूप म करे गे हे। केंद्रीय जनजाति मामला के मंत्री अर्जुन मुंडा ह नई दिल्ली म संवाददाता मन ले गोठबात म किहीन कि ये जाति के लोगन मांग करत रिहीन, जउन ल अब पूरा करे गे हे। ओमन किहीन कि ये फैसला ले ये जाति के लोगन ल वो सब्बो फायदा मिलही, जउन अनुसूचित जनजाति ल मिलत हे। खबर के मुताबिक, मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ल चिट्ठी लिख के राज्य के कुछ एक जाति मन ल अनुसूचित जनजाति म शामिल करे के आग्रह करे रिहीन। एखर संगे संग मुख्यमंत्री ह प्रधानमंत्री ल अनुसूचित जनजाति के सूची म मात्रा या वर्तनी के गलती के निराकरण बर घलो प्रस्ताव भेजे हे। राष्ट्रीय पोषण माह विषय म बिलासपुर के मस्तूरी म एक दिवसीय समेकित लोक संपर्क कार्यक्रम राखे गिस। ये कार्यक्रम भारत सरकार के सूचना अउ प्रसारण मंत्रालय, केंद्रीय संचार ब्यूरो, क्षेत्रीय कार्यालय बिलासपुर अउ महिला बाल विकास विभाग के संग आने संस्थान के मदद ले आयोजित करे गिस। कार्यक्रम के शुभारंभ बिलासपुर लोकसभा क्षेत्र के सांसद अरुण साव ह करिन। ये बेरा म ओमन लोगन ल सुपोषण के शपथ देवइन। सांसद ह किहीन कि भारत सरकार सबो झन ल सुपोषित करे बर काम करत हे। इही म केंद्र सरकार कोति ले लइका बर मां के गरभ ले लेके अवइया 1000 दिन तक उचित पोषण आहार के व्यवस्था करे गे हे। श्री साव ह किहीन कि कुपोषण ल जागरूकता ले ही खत्म करना संभव हे। देश के विकास म सबो के योगदान होवय, एखर बर जरूरी हे कि लोगन पोषण के महत्व ल समझंय। कार्यक्रम के अगुवई करत मस्तूरी विधायक डॉक्टर कृष्णमूर्ति बांधी ह अपन अनुभव ले पोषण के महत्व ल बतइन। ओमन किहीन कि छत्तीसगढ़ म किसिम-किसिम के भाजी मिलथे, जेन पोषक तत्व ले भरे हे। ओमन कोन भाजी म कइसन पोषक तत्व हवय, एखर जानकारी दीन। समेकित लोक संपर्क कार्यक्रम म सुपोषण संबंधी रंगोली, पेंटिंग, निबंध, छत्तीसगढ़ केंद्रित पोषण थाली प्रतियोगिता के विजेता मन ल इनाम दीन। कार्यक्रम म केंद्रीय संचार ब्यूरो बिलासपुर के क्षेत्रीय अधिकारी डॉक्टर प्रेम कुमार मौजूद रिहीन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन कि देवारी तिहार के पहिली राजीव गांधी न्याय योजना के तीसर किस्त हितग्राही मन के खाता म जमा करा दे जाही। ये घोषणा मुख्यमंत्री ह आज भेंट मुलाकात कार्यक्रम के दूसर चरण म रायगढ़ जिला के खरसिया विधानसभा क्षेत्र के छाल म एक ठिन कार्यक्रम म बोलत किहीन। ये मौका म मुख्यमंत्री ह किहीन कि खरसिया अउ छाल के बीच माड़ नंदिया म पुल बनाए के काम जल्दी पूरा कर ले जाही। उहें, खरसिया ले छाल, छाल ले धरमजयगढ़ अउ छाल ले घरघोड़ा के बीच जल्दी रद्दा बनाए के काम करे जाही। ओमन कापू उप तहसील ल तहसील के दर्जा दे के संगे संग क्षेत्र के विकास ल लेके कतकोन घोषणा करीन। मुख्यमंत्री ह लोगन ल भरोसा देवइन कि बरसा के मौसम सिराते रायगढ़ जिला के रद्दा म सुधार करे जाही। ये मौका म मुख्यमंत्री ह 205 करोड़ 14 लाख रुपया के लागत ले 13 ठिन आने-आने विकास काम के लोकार्पण अउ शिलान्यास करीन। खरसिया दौरा के बेरा मुख्यमंत्री ह सिविल अस्पताल म ब्लड बैंक के उद्घाटन करीन। बताय जाथे कि राज्य के ये पहिली सिविल अस्पताल हरय, जिहां ब्लड बैंक के स्थापना करे गे हे। उहें, घरघोड़ा म भेंट मुलाकात के बेरा मुख्यमंत्री ह जिला सहकारी केंद्रीय बैंक के स्थापना अउ सामुदायिक स्वास्थ्य केंद्र के बढ़वार के संगे संग कई ठिन आने घोषणा करीन हे। भाजपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष अउ पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह राज्य म बिजली बिल के दर म होवत बढ़वार ला लेके राज्य सरकार के नीति के आलोचना करिन हे। ओमन हाफ बिजली बिल वाले योजना ला कांग्रेस के चुनावी वादा बताइन। ओमन किहिन कि राज्य म महंगी बिजली दे जाथे, बछर भर म चार घांव बिजली के दर बढ़ाए गे हे। पूर्व मुख्यमंत्री ह बिजली के पूर्ति ला लेके घलो राज्य सरकार ला घेरिन। उहें, एक आने सवाल के जुवाब म डॉक्टर सिंह भाजपा संगठन म प्रदेश अउ जिला स्तर म होए बदलाव ला बने बताइन। ओमन किहिन कि झूठा वादा करइया राज्य के कांग्रेस सरकार के खिलाफ लड़ई बर भाजपा के नवा संगठन तियार हवय। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। अउ अब आगू बाढ़न बाचे समाचार कोति। राष्ट्रीय महिला आयोग के अध्यक्ष रेखा शर्मा आज रायपुर के छत्तीसगढ़ राज्य महिला आयोग के कार्यालय पहुंचिन अउ आयोग के काम के जानकारी लीन। श्रीमती शर्मा ह सेरीखेड़ी ग्राम पंचायत के कल्पतरु मल्टी यूटिलिटी सेंटर पहुंच के महिला स्व सहायता समूह कोति ले चलाए जात आने-आने आर्थिक गतिविधि ला देखिन, जिहां माईलोगन मन सैनिटाइजर, फिनाइल, अगरबत्ती, बिस्कुट, साबुन बना के आर्थिक रूप ले मजबूत बनत हें। छत्तीसगढ़ राज्य महिला आयोग के अध्यक्ष डॉक्टर किरणमयी नायक ह राष्ट्रीय महिला आयोग के अध्यक्ष के राजकीय गमछा अउ प्रतीक चिन्ह देके सम्मान करिन। आज हिंदी दिवस हरय। बछर 1949 म आजे के दिन संविधान सभा ह देवनागरी लिपि म हिंदी ल राष्ट्र के राजभाषा के रूप म मंजूर करे रिहिस। हिंदी विश्व भर म बोलइया भाषा म एक हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अउ सूचना प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर ह हिंदी दिवस म लोगन ल बधई दिन हे। प्रधानमंत्री ह एक ट्वीट म ओमन ल बधई दिन अउ जउन मन हिंदी ल समृद्ध अउ सशक्त बनाए बर अपन योगदान दे हे। ओमन किहिन कि हिंदी ह विश्व म भारत ल विशेष सम्मान देवाए हे। उहें, केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह किहिन कि हिंदी अउ स्थानीय भाषा देश के संस्कृति के पहिचान हे। एती छत्तीसगढ़ के राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेशवासी मन ल हिंदी दिवस के बधई अउ शुभकामना दीन हे। प्रदेश के जम्मो जिला के स्कूल म नवा नियुक्त शिक्षक मन बर प्रशिक्षण कार्यक्रम शुरू करे गे हे। राज्य शैक्षणिक अनुसंधान अउ प्रशिक्षक परिषद रायपुर कोति ले करीबन 4000 शिक्षक मन बर सात चरण म प्रशिक्षण कार्यक्रम तियार करे गे हे। शिक्षा के गुणवत्ता बनाए राखे बर शिक्षक मन ला ये प्रशिक्षण दे जावत हे। पहली पारी के प्रशिक्षण कार्यक्रम के शुरुआत एससीईआरटी के डायरेक्टर राजेश सिंह राणा ह करिन। ये बेरा म श्री राणा ह शिक्षक मन ले आह्वान करिन कि ओमन लइका मन के सर्वांगीण विकास बर प्रयास करंय। सरलग होवत बरसा के सेती गोदावरी नंदिया ले पानी छोड़े जाय ले सुकमा जिला के कोंटा सीमा ले लगे पड़ोसी राज्य आंध्र प्रदेश के वीरापुरम म एक घांव फेर राष्ट्रीय राज क्रमांक 30 म पानी भरा गे हे। काली संझा ये रद्दा म करीबन 1 फीट ऊपर पानी बोहात रिहिस। गोदावरी नंदिया के जलस्तर 52 फीट के करीब पहुंच गे हे। बताए जाथे कि कहूं जलस्तर अउ बाढ़ही त छत्तीसगढ़ के संपर्क आंध्र प्रदेश अउ तेलंगाना राज्य ले टूट जही। एसो बरसा के सेती ये रद्दा म चौथइया घांव यातायात बाधित होवत हे। उहें, राजनांदगांव जिला म घलो शिवनाथ नंदिया उफान म हवय। मोंगरा, घुमरिया अउ सूखा नाला बैराज ले सरलग पानी छोड़े जाय के सेती कतकोन जगह बाढ़ के स्थिति बन गे हे। नदिया म पानी के बहाव तेज होय के सेती डोंगरगांव के दर्री मटिया एनीकट ला नकसान होय हे, जेकर ले नदिया के बहाव के दिशा बदल गे हे अउ तीर तखार के खेत म पानी भर गे हे। फसल ला नकसान होय हे, उहां के किसान संसो म हे अउ प्रदर्शन घलो करिन हे। जिला प्रशासन अउ सिंचाई विभाग के बड़का अधिकारी मन मौका म पहुंच के किसान मन ला मुआवजा मिले के बात किहिन, तब कहूं जाके किसान मन बात मानिन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय मंत्रिमंडल ह छत्तीसगढ़ के 12 ठिन जाति समुदाय ल अनुसूचित जनजाति के सूची म शामिल करे के मंजूरी दे दे हे। राष्ट्रीय पोषण माह बिसाना बिलासपुर के मस्तूरी म एक दिवसीय समेकित लोक संपर्क कार्यक्रम राखे गिस। कार्यक्रम म सुपोषण संबंधी कतकोन प्रतियोगिता होइस। अउ आज हिंदी दिवस हरय। ये मौका म प्रधानमंत्री अउ छत्तीसगढ़ के राज्यपाल, मुख्यमंत्री ह लोगन ल दीन बधई अउ शुभकामना। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहीं सिरावत हे। जय जोहार।